ये जो म्हाका अड्डा का छोरा है ना, म्हाका अड्डा का, ये सभी छोरा की बात है, याने खुद की लुगाई घर की छोड़ धरती की सारी छोरियां पसंद आवे। सब पसंद आवे याने। वा भाभी जी बढ़िया लाग री, वा आंटी जी बढ़िया लाग री, वा छोरा की गर्लफ्रेंड बढ़िया लाग री, वा छोरी बढ़िया लाग री, वा कसे कपड़ा पेरिया, मतलब सब बातां नोटिस कर ले यां की। सिर्फ याने ऊंस नंगा कोनी कि म्हारी लुगाई आज कई पहन रखियो, म्हारी लुगाई आज कई लगा रखियो। बाकी से याने नंगा कोनी, बाकी धरती की सब चीजां याने ध्यान है। कोई कसी जैच री वहां का, मतलब ड्रेस का अंडे कसे इयरिंग जच रिया ने, वो भी छोरा नंगा है। अरे पूछ लो 1 घंटा पछे फुल नंगा वाने कि वा कसी ड्रेस पहन रखी, कसा इयरिंग, कसा सैंडल पहन रखिया। तो छोराओ, मैं थाने एक बात कहूँ छूँ, अगर कस्या दन थाकी लुगाई जो किनी पसंद आगी ने, तो पछे तो ये दूसरी लुगाई ने पसंद करबो ही भूल जाओ नी, समझा?